सुनीता महंत, अउ आप मन देखत हव छत्तीसगढ़ के लोकप्रिय यूट्यूब चैनल सीजी पंचायत न्यूज छत्तीसगढ़ म। सबो जगह के समाचार छत्तीसगढ़ी बोली म। त अब शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार ले। प्रेस क्लब जैजेपुर के नवा कार्यकारिणी के गठन होइस, वासु बनिस अध्यक्ष अउ शहजाद कोषाध्यक्ष। बता दी कि प्रेस क्लब जैजेपुर के बैठक म अनिल चंद्रा उपाध्यक्ष अउ दिलीप यादव ला सचिव के मिलिस जिम्मेदारी। ब्लॉक मुख्यालय म मौजूद प्रेस क्लब म आयोजित बैठक म प्रेस क्लब जैजेपुर के नवा कार्यकारिणी के गठन होइस। ब्लॉक के सबो पत्रकार मन मौजूद रहिन। प्रेस क्लब म आयोजित बैठक म पहिली के अध्यक्ष अउ संरक्षक धनेश्वर साहू, दिलहरा चंद्रा, राजेश दुबे के अलावा चंद्र कुमार चंद्रा के उपस्थिति म सर्वसम्मति ले वासु चंद्रा जी ला प्रेस क्लब जैजेपुर के अध्यक्ष बनाए गइस। उपाध्यक्ष के जिम्मेदारी अनिल कुमार चंद्रा ला मिलिस, दिलीप यादव ला सचिव अउ शहजाद खान ला कोषाध्यक्ष मनोनीत करे गइस। बैठक म अमृत सेवक, नेतराम बघेल, देवेंद्र निराला, गुरु शंकर दिव्य, अवधेश टंडन, मणि टंडन, पुष्पेंद्र जांगड़े, अनिल चंद्रा ला कार्यकारिणी सदस्य बनाए गइस। बैठक म उपस्थित सबो पत्रकार मन क्षेत्र के समस्या अउ जनहित के मुद्दा ला प्रमुख रूप ले शासन प्रशासन तक पहुंचाए के बात कहिन हे। सीजी पंचायत न्यूज ले राम कुमार मनहर की खास रिपोर्ट। गांव देहात के हर छोटे छोटे समाचार बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब जरूर करव।